जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के चैनल मा मोर। अउ कैसे हो आप सब जना? उम्मीद करथों सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, अभी मैं करत हूँ आटा गूंथे के काम। एकर बनाहूँ पूड़ी, अउ मैं हा बनाए हूँ। ए तरफ मोर चावल चढ़े हे चूल्हा में, अउ आज बने हे स्पेशल इड़हर के सब्जी। इड़हर के सब्जी, अउ इड़हर के सब्जी बनाए हूँ त थोड़ा से बचा दे हूँ दाल ला, बड़ा बड़ा बनाहूँ एकर। मोर बड़ दिन के मन रहिस इड़हर सब्जी बनाए के। तब पहली तो मौसम बड़ दिन ले खराब रहिस हे, फिर गुड़िया के तबीयत खराब रहिस हे, तब बहुत दिन बाद चल अभी आज बनाए हों। अउ बड़ा बनात हों त हम सोचथों चल थोड़ा सा पूड़ी बना देथों करके, पूड़ी भी बनात हों साथ में। अउ मस्त आज गुड़िया सोए हे, नहीं तो सुबह ले उठ के डिस्टर्ब करथे। मोर लगभग आधा से ज़्यादा काम हो गए, बस आटा भी गूँथ गए अउ चावल चढ़ गए, त गैस में मैं फटाफट बना देथों रोटी ला। अउ उठ जाही तब कोई टेंशन नहीं है, काबर गुड़िया के पापा आवे पकड़ही। त संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, शाम के टाइम हो गए, अउ मैं काम वाम करके हो गए हूँ फ्री। अउ गुड़िया ना ओकर दादी ले गए हे, मतलब ओकर अस्सू चाचू घर तक गए शायद। त ना मैं एक कन इही तरफ जावत हूँ, खेत वेत तरफ। अउ संगवारी हो, हमर तरफ तो डबल फसल बोथे, त पूरा तैयारी चलत हवे ए तरफ। अउ लगभग रोपा स्टार्ट हो गे हे, कई घर के लग गे हे। अउ एदे हमर सड़क तीर हो जैसे ना ए तरफ, तब एकर के चलत हे पूरा। अउ ए बोइर ह करप फरे हवे। अउ ना हमन पिछले साल का कथे, एहे बोआ गे रिहिस ना, तैसे साड़ी ला पाल में करके बोइर ला झर्रावन। ए साल कोन जनी काटही शायद बोइर पेड़ ला कहत रिहिस हवे। त संगवारी हो, कंझट से लागत हावे। एदे पास बैठ जात हूँ। गुड़िया रथे तो उतना वो नहीं लगे। अउ अभी सब झन अपन अपन काम करत हे, मैं अपन काम करके हो गया हूँ फ्री, त अभी कुछ काम नहीं है मोर। तब गुड़िया ल भी थोड़ा से इधर उधर घूमना थोड़ा सा जरूरी है। चार झन में थोड़ा मिलही जुलही त बच्चा मन के ऊपर दूसरा प्रभाव पड़थे। तब थोड़ा सा भी ओला घूमन दे करके महूँ घूमत हूँ फ्री हों त। संगवारी हो, मोर गुड़िया रानी घूम के आ गे हवे। कजू। वहाँ दे अपन रूही दीदी मोला देखत, वहाँ दे हवे। बुला, रूही दीदी के बुला। कजू। बुला, वहाँ दे निखिल भैया हाथ ले दूध पकड़ के रे। निखिल। संगवारी हो, काशवी अपन बड़ी मम्मी कर चढ़ गे, देखिस तहन। यहाँ दे, कर एक झन बड़े पापा वीडियो कॉल करे हे। सब झन लइका मन यहाँ दे। का खात हो? लाकड़ी हरे का? खाओ। संगवारी हो, चाय के टाइम हो गे हवे। आज बने हे दूध चाय। अउ गुड़िया रानी खाथे बिस्किट, बिस्किट खात खात जात हे अपन दादी के पास। अउ ओ दिन वहाँ से लाइस ना डेरा से वो वाले बिस्किट मोनाको। त संगवारी हो, फिर से मैं बैठ गया हूँ बिस्किट खाए बर, काबर कि ना मोर एकदम मीठा मीठा कुछ खाए के मन करत रहिस, मैं ढूंढत रहूँ, कुछ नहीं मिलिस। अभी खाए बर हेबे टाइम, अभी बजे सिर्फ 7:45, तो हम घर तो उतना देर खाए नहीं, कम से कम अभी 1 घंटा टाइम है। अब काजू पापा भी नहीं आए हैं, तब तक मैं बिस्किट ला खा के काम चलाता हूँ, पानी के साथ खाऊँ। अउ गुड़िया अपन दादा के साथ हे, वो मन खात रहिस बिस्किट नमकीन वाला। तो मैं पहले एला फिनिश कर लेता हूँ। तो संगवारी हो, खाना वाना खा डले हवन। लेकिन आज बर्तन नहीं धुले हे, काबर कि आज बड़ देर में खाए हन ना, त माँ बोलिस कि, मतलब माँ गे रहिसे सत्संग, सत्संग सुने ल गे रहिसे, अउ काजू के पापा तो अभी अभी लेट से आथे, अउ पापा तो खा डर रहिस, फिर भी मतलब हमन, पापा अउ मैं खान, मतलब काशवी अउ ओकर दादा खाइस साथ में, मतलब मैं काशवी ल खिलात रहूँ, अउ ओकर दादा ल भी दे रहूँ खाना। त आज बड़ देर हो गई, बड़ लेट से खान ना। तब माँ कथे, "बर्तन ला मत धो, आन दिन धोबो, सुबह धो दूँ," ऐसे करके। त नी धोए हों। अब गुड़िया हे अपन दादी के पास, मतलब गुड़िया, ओकर पापा, ओकर दादी हवे। तभी काजू पापा पकड़ के यही रूम में, अउ मैं आगे हवों। त संगवारी हो, अभी ना हल्का हल्का बस लगत हे ठंड ह, अउ ना एतर एकदम, मतलब अब एकदम गर्मी, सिर्फ 2 दिन बस लगे थोड़ा सा ठंडी, अब ना गर्मी स्टार्ट हो गई है इसके। सुबह ले एकदम गर्मी जैसे लगत रहती। मैं तो स्वेटर वेटर भी नहीं पहने हाँ। गुड़िया ला पतला वाला इसने ही वाला पहना दूँ, ज़्यादा मोटा नहीं पहना, काबर कि गर्मी इतना भी ठंड नहीं, एकदम हल्का बस महसूस होथे। पता नहीं, ए साल ढंग से ठंड नहीं रहिस, जे दिन ठंड रहे ते अच्छा अच्छा तेज वाला रहिस, इसी टाइप के रहिस। त संगवारी हो, काजू अउ काजू के पापा आगे हवे। या बेटू, आज नींद नहीं लागत हे काजू ला। या काजू, मम्मा पापा कहाँ है बेटा? मम्मा पापा कहाँ है? कहाँ है मम्मा पापा? मम्मा पापा, काशवी। आज हाथ नहीं दिखाते, का रहे करते, वो दिखाते, ऐसे उठाते उंगली, हाथ ला दिखाते। हाँ, हाँ जी, मम्मा पापा ना। अच्छा जानते हो मम्मा पापा, हम, मतलब मोला जानते, हम ला मम्मा पापा हरे करके जानते, लेकिन मम्मा पापा बोलबे ना, तो वो फोटो ल दिखाथे हमर मन के। लाइट वाइट ला बंद कर देन जाना। आ जाओ। काजू के नींदू नहीं आ रहे सोना बेटी का। त ना संगवारी हो, ए मोर खेलैया बेटी ला बिल्कुल भी गोद में रहना अच्छा नहीं लगे। ए देख, सामान मन ला फिर निकाले के चालू हो गए। खेलना अच्छा लगथे ना काशवी, दिन रह चाहे रात। वो तो बिखेरे के चालू हो गए का सब सामान ला रे। चल सोएंगे, आजा बेटू, बहुत टाइम हो गया अबे। त काजू ह अपन पापा के साथ झो झो खेले, त ओकर पापा हाथ दे हे, वो अपन ह हाथ दे हे। जो खेल रही पापा साथ। कैसे स्टैचू बन गए रे, अभी है करत रहे। काशवी। हाँ, खेलो, खेलो, वाह। हैं? चल सोएंगे क्या, डुग्गू? तो संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग ह जी आप मन ला? अच्छा लगिस होही तो लाइक कर दो। कल तो बेटू लाइट जलत तेला देखत हे, वो सुंदरी बेटी है। रोहन जी, चलो सोएंगे। तब नवा हो ते मन मोर चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अच्छा लगिस हे वीडियो तो लाइक कर दो। ए थैला ला ओ तरफ रखना जी। एक खौआ वाला थैला ला बेड में ला के रख दे, चींटी वींटी आ जाथे, मीठा चीज रथे एमे। तब चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। का होगे बेटू? ओ झऊ खेलूं कहा जी?